गोरखनाथ की जय हो। ठीक छै जोगी जी। माता जी। हाँ बेटा। अपने आप भिक्षा देबै ने? हाँ बेटा, भिक्षा लियो, दोसर दरवाजा जियो बेटा। ठीक छै माता जी, अपना खुशी मन से भिक्षा दियो, हम ठीक छै दोसर बेटा, दुआर अपने जेबै। भिक्षा ले ले तैयार भए जाओ बाबू। ठीक छै, ठीक छै। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। बेटा। हाँ माता जी। भिक्षा ले ले तैयार भए जा बेटा। ठीक छै माता जी, अपना भिक्षा दियो, हम भिक्षा ले ले तैयार छियै। आहो लिया बाप, लिया बान जोगिया। मैया हाथ के भिक्षा होली हा। जय बेटा हो के सारो हो तू दुआरे। खुशी मना से बिहन माता जी, जोगिया के भिक्षा के दी है, जोगी दई दई के दोसरो दुआर। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। जोगी जी। हाँ माता जी। बेटा, भिक्षा गेला है के झोला में? हे माता जी। हाँ बाबू। आ तऽ एहन असगुन के बात भए गेलै माता जी। की भेले बेटा? अपने जे भिक्षा देलियै माता जी, हाँ बाबू। एते जोर से ओने से आयल ल माता जी, भिक्षा के चाउर एने चलि गेलै। हे देखियो। एगे ननकी गे, हे गे, हे गे, जोगी जी के भिक्षा देलियै, के हमरा अहाँ से छीन लेलकै? तू नहीं देखली गे? एगे के रहियै गे? खेला करी नहीं तो। के की बात भेलै गे? तोहर पुतो छिनलको तो तू नहीं देखली। हमर पुतोह रहियै की गे? करे भगवान हो। आई ले करी भगवान है, सब का एने पुतो दियो, बता एने देता? आगे दुल्हन दिए गे? नहीं, तोहर दादी रियो। सुनबक, हमे कहै छियै दुल्हन रहतै, कहै छै तोहर दादी रहियो। एगे कहाँ छै? हे दुल्हन छो हे? नहीं, दादी। ए ना बते। हाँ माँ जी। ए ना बन है। की भेलै माँ जी? आए हे, एने आबा ने। ए हे, धोखबै किया छ? एने आबा। अगे धचिया। आए हे, हे हे, एक भोर से जोगी जी हमरा दरवाजा पर बैसल रहे। बेचारा एते सीताराम सीताराम के नारा लगेने रहे बेचारा। ओकरा भिक्षा दै के बेर में तू बज्जर कर देलहो। ई सौतीन के बेटी छिया। आए गे। माँ जी। हाँ। अपने चिन्ह रहियो के छी माँ जी? हे गे, एक भोर से जोगी जी के पूछते छियै, हो जोगी जी, तू हमर बेटा छो बाबू? कल कह नहीं गे माता जी, हम गोरखपुर के जोगी छियै। माँ जी। हाँ। जो बेटा के 9 महीना गर्भ में राखल हो, 10वां मास जनम दिल हो, 16 हाथ सारी सोरी घर सरा दिल हो, वही बेटा के नहीं चिन्ह पेल हो? अहाँ के बेटा हमार स्वामी रही है माँ। गे, तू की बोले छी गे? हे के गाड़ देले नहीं आवे छबे। अगे? अतवा मत दोसर बुढ़िया अगे के। धोची हगे तो शरम नहीं आवे छो कनियोटा कि जोगी जी छियै ओ, तू कहै छी हमर अहाँ के बेटा छियै, हमर घर वाला छै? अगे तो लाजो होइ छौ? अगे हे। ए। अगे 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 धोची हेगे, तोरा लाज ना होइ छौ गे? हे हे हे। अगे अगे सौतनिया हेगे। हे गे। अगे तोरा कनियोटा लाज नहि भेलौ? हे गे, नहीं मारी के दतो बुढ़वा के अगे। खाय ले। अगे। हे गे, हे गे। उठ गे, उठै छी क्या ने गे? हे गे, नहीं मारी के बुढ़वा के। हे गे बड़की माय, हे गे, हे गे। हे रे, हे रे, तोरा कुछो होइ छौ? नहीं मारी, बुढ़वा के खाय ले के दतो? आगे हेगे, केना के जोगी जी बेचारा चलि गेलै दरवाजा से। एगे उठ। ए हो बा। उठै छी किया ने गे? हे के चाली जाई है नहीं हराबा के धोछिया, करिया के जई है, जई है धोछिया के खून कपूरना हे गे। रह रह के उठे छी गे। कथी ले बाप बाप कर छी तोरे? तोरा कुछ होइ छौ? तोरा कोन हो नहि होइ छौ? ए बे फरा बहलको। आहे सासु माँ। ए, की करबी? एकरा मारबी? आहे अब नहीं चल जा, चल जा। तो रहे घर में। हाय रे बा, की भेलै है? जोगी संग जइबा हे सासु माँ। आगे सासु माँ या बनाई रहबा तोहरे घर में, जोगी संग जइबा हे सासु माँ। आहे बेमान माँ। आहे केकरा है बुहमा। हे गे। एगे। देखबै लइए रहो। बड़की माँ, हे गे। हे की रे? एकरा पीस है चलो तो पीस के पी जेतौ। हे स्वामी। अबे मानवा। हे गे। क्या करे मोबाइला टोपी पूरा घूम रहे सामीना। आहे बेमान माँ। ए, की तू बमन बाबा बमन? हे गे, हे गे। क्यों ना करै छी? सुनी ने, आई दोनों के बीच से हट जने तो गल्ला पर मसाला पीस देतो। की करिए? लड़ाई करे दिए रे? तोरा नीक लागतौ? अरे, कल्ला पर मसाला पीस देतौ। ई छौड़ा छै, बहुत नीक लगा छै हो। हे गे, हमर नाना कर दियर छौ कही। हे गे, दिल के कपार पर देखी, छौड़ा की कहै छौ। जते बुढ़वा छौ बड़की माय, सब एकर छोटका दियर, सब छोड़वा एकर भैंसुर हेतै। एकरा लाजो लागै छै? देखै छी केना करने छै। माँ जी। हाँ। जोगी नहीं तोर बेटा हमर स्वामी छियै। माँ जी, अहाँ आगाँ से हट जाइयो। ए हो जोगी जी, एना बे बेटा, अगर तू हमर बेटा छो बाबू, तो शरम भरम से घर में रह जा बेटा। कथी लगे जन करवावे छो? आय। अलख रंजन गोरखनाथ की जय हो। माता जी। हाँ बेटा। दुनिया संसार में एते भीख मांगलिए, लेकिन एहन लफड़ा हमरा कतौ न फसले। तोरा के कहल करा हुए लहे गो? जोगी जी। हाँ हाँ। अगर तू सही में हमर बेटा छो बाबू, तो तू शरम भरम से घर में रह जा बेटा। कथी ला हमरो गज्जन करवावे छो? हे माता जी। हाँ बेटा। अहाँ तो लागै छै ठीके छै माता जी, अहाँ के पुतोह के मोन बुखा गेलिए जोगी फकीर के देख के। हे हो जोगी जी, चल। ए है। सब जन- केकरा पछोर के बेमानमा। ए है केकरा पछोर के बेमानमा। ए हे साथी। सुनू। चला गेल हो के दुली बान हे। माँ जी। हाँ। एहे गौना करा घर कोहबर में दा देलकै माँ जी, आइ केकरा मुँह देखबै? आगे बा। हे हे, तू किया ना करे छो? माँ जी। हाँ। अहाँ के हाथ लागै ले नहीं देत माँ जी। की करबो, ओकरा मारबो? एना आबू ने। माँ की कहै जी। छो? आइ देखियो, अपना दोनों घर के दोनों घरे में लड़ाई होइ छै। हे गे, कोन गप करे छै, सुनै लाबै छी? माँ जी। हाँ, हे गे, कोनो गप नहीं करे छी तू, कथी ले कंसो लेने पड़े छी? भग लबड़ी कहीं के न तो। एकर की नाम छियौ? हे हो, नाम तऽ बड़ा बढ़िया राखलियै, बुझलहो ने? की नाम राखलियै? लेकिन तऽ लबड़ी भए गेलै। हे गे। आ तोहर की नाम छियौ? ओकर लबड़ी तऽ तोहर झबरी। हे गे, जो ने खेल गे ने गे। माँ जी। हाँ। अहाँ 2 मिनट के समय दियौ, अहाँके हम बेटा से मिला हे देब। गे, हे, हमरा लग जो ने, की कहै छी तू, 2 मिनट के समय गे? अहाँ 2 मिनट के समय दियौ, हम बेटा से मिला देब माँ जी। हमे 2 मिनट आ 4 मिनट नहीं जानै छियै। नहीं, जाइयो न माँ जी, अहाँके बेटा से हम मिला देब। हे गे। की रे? 2 मिनट के समय दै छी। तोरा छौ जरूरी? भए गेलौ। तोरा कन कुछो होइ छौ, जाइ छौ हम कहै लए। नहीं जाइ छी तऽ भए गेलौ। से की भए गेलै? 2 मिनट मे ए बेरा की की कहै छै? ए देखे सहरिया, देखे एने देखलियो, रमजानी देखे, फिर सहरिया देखे, फिर मुरलीगंज देखे, फिर मधेपुरा देखे चल। एकर जेतौ। सुनो, छोड़ी के गप सुनो। हे गे, तू जानै छी? माँ जी। हाँ। अहाँ जाइयो न माँ जी। ओहो से नहि हेतौ तऽ 2 मिनट मे पकिल पार पार। अच्छा, ठीके छै, हम जाइ छियौ। ठीक छै माँ जी। स्वामी। अलख निरंजन गोरखनाथ की जय। ए हैया, मोन रहो कि गोरखपुर से जोगी बैरागी बन के अबै, कथी ले गौना करा घर कहबर में दिलहो? हे बेचारी, तू स्वामी के मतलब जाने छ, की है छा? बेचारी नहीं कहियो स्वामी। हे, तू जबरदस्ती हमरा स्वामी किया कहे छ भरल सभा में? बोल त, हम तो हर स्वामी छियै। आ जोगी छियै? हाँ, हम जोगी छियै। जो जोगी छियै, एक पैर पर खड़ा भा के ये भरल सभा में एक निर्गुण सुना दियो, तब बुझम अहाँ असली जोगी छी। अहाँ एक बात बताबू, हे समाज सब, गाम घर में नहीं छ की हाँ। एक पैर पर कोई खड़ा भए सकलै है? एहिमे निर्गुण के छै, गाबि के सुनाब। पैर नहीं गिरत तऽ अहाँके बुझम अहाँ जोगी छी। हे बेचारी, अहाँके एक पैर पर हम निर्गुण सुना देब खड़ा भए कऽ, तऽ हम जा सकै छियै ने? रास्ता छोड़ देब अहाँके। ठीक छै बेचारी, अहाँ कहै छै तऽ हम एक पैर पर अहाँके सुना दै छी। ऊपर करू। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। बाबा दुहैया दूधवा हो भैया, यवना दूधक खीर। अगल बगल से हुलकी दै छै, अगल बगल से हुलकी दै छै, तने चलते पूत, बोलो भैया राम राम, राम राम हो भाई। बाबा सने रुपया जग में कोई नहीं। राम राम हो भाई, बाबा सा रुपया जग में कोई न। राम राम हो भाई, बाबा सने रुपया जग में कोई न। राम राम हो भाई, बाबा सने रुपया। जोगी जी, आब अहाँ असली जोगी नहीं छिए। अहाँ जो भागे ले चाहे छिए तो भाग सकै छी। हे जोगी जी। हाँ। बेचारी बेचारी। हाँ जोगी। अहाँ की कहलियै? अहाँ चल जेबै। तऽ हम जेबै ना। ठीक छै, जा सकै छियै जोगी जी। ठीके छै, हम जा। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय। हो भागले समाज बाबा भागले हो भागले। ए हो जइबै हो गुरु बाबा हे। के बड़के माँ के आग लागलो, दादी के, दादी दादी आग लागलो के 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 ए भैया के आग लागलो। की भेलै आग गे? लागलो के के। की भेलै गे? के। हे गे, बता भेल छै, की भेलै गे? हे वो नहीं देखी ने। आरती नहीं छी गे। हे गे, की करलकै गे? जोगी बन गेलो। माँ जी, आउ कहियो पहिलुकबा से नीक लागै छै कि नहि? आह, हे गे, तोरा सनक एहिठिना कोई नहि छै जेहन तू छी। आब कहू मोन केहन करै छै? नहि नहि, कनियो टा लाज लागै छै? कहै छै माँ जी, आब हम केहन लागै छियै? ई बुढ़िया, ई पुतौ, ई पुतौ, उ बुढ़िया, आब कहू मोन केहन करै छै? हे गे बड़की माय। की रे? इज्जत के बट्टा में घोर के फेंक एलो। हेलो। हे रे, तोरा कन्ना होइ छौ एना? अरे। है छै तऽ है लल्ला दही, तोरा कना ओहिसँ बेसिए है छौ। हेलो जी, हेलो। हमरा कन होइ छै तऽ भरि गाम घोल करै छी। माँ जी, आहे सासु माँ, आहे हम है जोगिनिया, सामी है जोगी। आ हम गेतो बजेतो। हे गे, हे, चुप ने, छोड़ा लिलकारी मारे छौ, नहि देखै छी? बनिया गेलिया हे सासु माँ। आये सासु माँ, हमे जोगिनिया सामी जोगी बनिए गेलियै हे सासु माँ। ए। हमे तऽ कहै छियौ की एक बड़की में की रे? तैने की हमे तऽ एकरा देखै छियै ने, हमरा कुछो ने फुरै छै रे। सुनी ने, उ गे उ बजेते तू गाओ। ए। माँ जी। हाँ। आब देखियो अहाँ के बेटा छी कि नहीं श्रवण, आब देखियो अहाँ के ए। बेटा। जोगी जी, एने आबऽ तऽ बेटा। हेलो, चलो, अलख निरंजन गोरखनाथ की जय हो माता जोगी जी। जी। हाँ हाँ। तोरा 100 बेर कहै छियै बेटा कि तू अगर हमर बेटा छौ ने तऽ कहि दो गे माता जी, हम तोरे बेटा छौ। कथी नहीं बेटा गुरुगजन करे छौ हो? हे माता जी। हाँ जोगी जी। कहल बिना रहल न जाइ छै, रहल बिना कहल न जाइ छै। की कहियो माता जी, 100 बेर कहबै अहाँ, अहाँ हम एके बेर कहम अहाँके बेटा नहि छी तऽ नहि छी। हे हो जोगी जी। हाँ हाँ। आइ 12 बरस से बोपी मुन्नंद ग्राम में हमर पुतहु रहे रहे जोगी जी। अच्छा। लेकिन 100 भीख भिखारि रहे, 100 जोगी अयलै, आ लेकिन हमर पुतहु एना नहीं करे रहे जोगी जी। लेकिन तू कौन जोगी छो जो तोरा देख के हमर पुतहु बता भए गेलै बेटा? आइए पुरस्कार को चलेंगे। आप है बबन कुमार उर्फ बबलू जी नेता साहब, इनके तरफ से 1 रुपया का पुरस्कार आया है। आइए, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। जय हो दानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। जय हो। आ जोगी जी। हाँ माता जी। तू कोनो गुण मंत्र जाने छो की? हे माता जी। हाँ जोगी हमें जी। कोनो गुण मंत्र नहीं जाने छै, अहाँ अपना पुतोह के डॉक्टर नुंग ला के देखाबू। तोरा तखनिए ने कह देलिया कि हो जोगी जी, अगर भिक्षा नहीं लेल हो तो दोसर दरवाजा चल जा बेटा। तो देखलिए ने, हमर को सब कुछ छीन लेलक। अहाँ डॉक्टर से देखाबू पुतोह के, नहीं तो यहो अपनो इलाज करा लू। माँ जी। हाँ। एना आबू माँ जी। घर जरे गमार लुटे या लोग कते लड़ाई है छै, तऽ देखियौ ताकै छै टुकुर टुकुर। अहाँ ने लड़ाई लोक। हे गे। माँ जी। हाँ। एगो बात कहिया? की कहै चाहै छ, बोलो ने। माँ जी, कहियो ओकरे। ए ओना छोड़ी के देखो। एना आबू माँ जी, एगो बात करबा। की? अब रीटा 1 मिनट के समय हमरा दियो, अहाँ के बेटा से मिला दे। ए हे, भरि दिन तोरा समये देत रहबा। अब रीटा माँ जी। अच्छा, ठीके छै, जा। फुसले ललको गे। आब ले हे गे, हमरा फुसला। बदरा छै गे। फुसला ललके तऽ हवा करी कीन के तो फुसला ले। ई तऽ भेलो ऊपर कहीं ने कोन। कौन? आ, चल गे बुढ़िया डगा डगी, किसान पकिंदे हवा गरी। चल गे बुढ़िया डगा डगी, किशन पकिन देबो हवा करी। हवा गरी में तेले ने बुढ़िया नाच मेले में। हवा करी में तेले ने बुढ़िया नाचे मेले में। बुढ़िया नाच मेले। जो। बुढ़िया नाचे मेले में। अरे, अच्छा ठीक छै दुल्हीन, लेकिन 2 मिनट से बेसी नहीं करियो बेटी। ठीक छै माँ जी। स्वामी। हाँ बेचारी। आब तऽ सामान छीन लेलहुँ, आब कतऽ जेबै? हे बेचारी, जान बचतै ने तऽ हम तुरंत दोसर सामान बना लै छियै। लेकिन चलि जेबै? हाँ, हम चल। ठीक छै, भागि कऽ देखा दियौ। ठीके छै। भागले में चललो ने बाबू सर गोरखपुरा ना गरा के हो चललो।